तो नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हिबरन पटेल अउ आप मन देखत हो मोर साथ मोर चैनल अंतस के बोली। और संगवारी हो, अभी हमन खड़े हन चांपा बलौदा मार्ग म। और संगवारी हो, अभी हमन हमर छत्तीसगढ़ के जो सबसे महंगा चीज़ हे, महंगा भाजी हे और जेला फूल भी बोलथन बोहार। संगवारी हो, आप मन ल देखात हन, अभी महंगा हे, काफ़ी महंगा हे और बढ़िया हे। और अगर आप मन नहीं खाए होहू तो एक बार जरूर खा के देखू, बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा भाजी हे। चलो आप मन ल देखात हन। देख सकत हो, बबा हवय अउ माता राम हे, ए बेचत हे बोहार भाजी अउ आमा हे, बेल हे। अउ संगवारी हो, एला तो आप मन जानते हो, तेंदू हे। और देख सकत हो, अभी संगवारी हो, 50 रुपया पाव म बिकत हे। और बहुत अच्छा लगथे संगवारी हो, अगर आप मन नहीं खाए होहू तो एक बार जरूर खाहू। और एला संगवारी हो, खट्टा म बनाए जाथे, जैसे कि आमा हे और अमली हे, एमा बनाए जाथे संगवारी हो। ये आप मन देख सकत हो, ये आप मन देख सकत हो, ये हरे बोहार फूल, बोहार भाजी जेला बोलथन। और संगवारी हो, आप मन ल पता होही कि ये हमर छत्तीसगढ़ म सबसे महंगा बिकने वाला भाजी हरे। और ये ह संगवारी हो, पेट ल बढ़िया रखथे, बढ़िया साफ करथे। ये देख सकत हो आप मन, पाचन क्रिया बढ़िया रथे एकर से। और संगवारी हो, एकर समय आप मन जानत हो, बस यही फरवरी के बाद ही मिले के चालू होथे। और बस कुछ ही दिन रही संगवारी हो, एकर बाद ये भी बंद हो जाही। ये देख सकत हो आप मन। और संगवारी हो, ये मैं ले चुके हूँ, ये देख सकत हो आप मन, ये माता राम बैठे हे। अगर आप मन संगवारी हो, ये देख सकत हो आप मन, ये डहर हरे चांपा जांजगीर डहर। तो संगवारी हो, अगर आप मन ये डहर ले आहू तो जावलपुर के पास संगवारी हो, ये माता राम मन बैठथे और आप मन खरीद सकत हो आके। रोड ऊपर में बैठथे, रोड ऊपर में बेचात रथे संगवारी हो। तो एक बार जरूर आहू और जरूर खा के देखू, बहुत अच्छा चीज़ हे। तो बने रहो संगवारी हो हमर साथ। हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और कमेंट कर दो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।